हम्म। हेलो, नमस्कार, प्रणाम जितना लोग हमके देख रहल बा। और एजा त अभी 1 बजा था और अभी हम बानी लंदन में यासी फिल्म के माध्यम से हमने के आयल बनी सहीजा। और फिल्म के शूटिंग हो रहा बा, जेकर डायरेक्टर बनी बंटी सर और प्रोड्यूसर आप सब लोग जानते हैं लोग। यासी फिल्म अभय सिन्हा सर के नेतृत्व में हो रहा बा। बड़े खुशी के बात बा कि हमने के भोजपुरी फिल्म के शूटिंग यूके में कर रहल बानी सा और बहुत अच्छा लगा था। और कुछ देर के हमरा के ब्रेक मिलल बा, तो हम ब्रेक में आप लोग के बीच लाइव ऐसे आयल बनी कि आज 7 बजे हमारा बहुत ही प्यारा फिल्म शादी बाई चांस आप लोग के भोजपुरी सिनेमा चैनल पे देखे के मिली। तो आप लोग बिल्कुल मिस मत करब लोग। हम बढ़िया बानी उज्जवल दीवाना जी। एजा भी बजाता 1 ओजा आप लोग बताएं लोग कितना टाइम हो रहा बा। लड्डू कुमार जी हेलो। तो आज 7 बजे भोजपुरी सिनेमा चैनल पे आप लोग देखिए, बहुत ही जबरदस्त फिल्म देख के आप लोग के मजा आई। जब घर वाली और बाहर वाली के साथ हुई रोमांस तबे ना हुई शादी बाई चांस। फुल कॉमेडी, फुल इमोशन, मजा आई आप लोग के देख के। और वो फिल्म के डायरेक्टर बानी संजय श्रीवास्तव जी। वो भी बानी जे बानी लंदन में बानी, लेकिन वो दूसरा सेट पे बानी। और तो भुलाए लोग मत, रामा भैया का प्रोड्यूसर बानी। और बहुत ही प्यारा फिल्म बनल बा, बहुत मजा आई आप लोग के। हेलो शिवशंकर पाल जी हेलो हेलो हेलो। और ये फिल्म के 2-3 गो गाना भी इंटरटेन रंगीला के यूट्यूब चैनल पर रिलीज हो चुकल बा, तो आप लोग ओकरा के देख सकतनी। एंड ओकरा के देखब लोग आप लोग इंटरटेन रंगीला पे ओकर गाना कुछ रिलीज मिल बा। ट्रेलर भी आप लोग के बीच लॉन्च हो चुकल बा इंटरटेन रंगीला पे। तो शादी बाई चांस के भी ट्रेलर देख लोग और कुछ देर बाद फुल फिल्म देखब लोग भोजपुरी सिनेमा चैनल पे। और आप लोग के फिल्म कैसन लागल जरूर मेंशन करब लोग, जरूर फेसबुक पे और इंस्टा के माध्यम से जरूर बताए लोग कि आप लोग के सिनेमा कैसा लगल। हम आप लोग के कमेंट के इंतजार करब। अभी 7 बजे आज और कल सुबह 10 बजे रिपीट टेलीकास्ट हुई। तो अपन प्यार, अपन आशीर्वाद, अपन दुलार हिंगा हम सब भोजपुरी कलाकारन पर बनल रहे। दिल से धन्यवाद, लव यू ऑल। और हाँ, एक चीज बतावल भुला के नहीं कि कल्लू म्यूजिक वर्ल्ड से एगो बहुत ही प्यारा भजन आयल बा, जे हरवा पियले बाबा। आप लोग कह लो कि कुछ भजन गाओ एकदम पारंपरिक। तो जे हरवा पियले बाबा कल्लू म्यूजिक वर्ल्ड से आयल बा, जे नहीं के सुन ले आप लोग जाए लोग कल्लू म्यूजिक वर्ल्ड पे और सुनी लोग। और अच्छा लगे तो ज्यादा से ज्यादा शेयर करके अपन प्यार दे लोग, कमेंट में बताए लोग कैसा लगल। तो बुलाए लोग मत। आज शाम 7 बजे यानी कि कुछ घंटा बाद भोजपुरी पे देखे लोग शादी बाई चांस। थैंक यू, लव यू ऑल।